जय जगन्नाथ। आज भागवत पाठ ओडिया को मुझे स्वागत करुच्ची। मनुष्य जीवन आज अच्छी काली सकाଳେ ना, तेणु क्या आम अजथार टेंशन दबानी कि अजथार कौन कथार टेंशन नबानी। मानव जन्म भर आम क्यों भाव उद्धार हवा जहाँकि आज अध्याय भितर अच्छा तृतीय स्कंद 25 अध्याय आज देवहूति आउ कपिल भगवान कथोपकथन। माता पचार पुत्र को जे कि समस्त ऋषि मान तो तुमको ही वर्ण करती, समस्त ऋषि मान ही तुमको स्मरण करती। तुम्हें भगवान ही आज मोर पुत्र रूप में आसीच, तेणु मत कि तत्व ज्ञान कह कि भाव कौन कल उद्धार यही कथा को नहीं आज विषय वस्तु। तेणु आसतु सर्वप्रथम सबदिन परी गुरु गोविंद चरण कमल को ध्यान कर राधाकांत चरण अरविंद निजर मत को समर्पण करदे आम भागवत कथा भर प्रवेश करवा। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीन बंधु जगत्पते गोपीश गोपिका कांत राधा कांत नमस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधा वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति भाषणं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। निगमकल्पतरुगलितं फलमुखसुखादमृतद्रवसंयुक्तं पिबत भागवतं रसमालयं मुहुर्मुहुरसिका भुवि भावुकाः। तृतीय स्कंद 25 अध्याय। शौनकोवाच। तत्त्वज्ञ कपिल महर्षि जन्म होइले मर्त्य आसी, जन्म वर्जित से अटन्ति आत्मार ज्ञान प्रकाशन्ते। पुरुष श्रेष्ठ से अटन्ति योगी मध्य जोगपति ताहाक चरित शुणुछि। मो आत्मा संतुष्ट न होछि भक्त रुचिर रूप धरी, आत्मा माया रे जहा करी से सब कह मो आगरे ताहा मो शुणिबि श्रद्धारे। श्रुतवाच। आपण पचारिले जहा विदुर पुछिथिले ताहा मैत्रेय ताहाकु कहिथिले, एबे कहूछि शुण भले। मैत्रेयवाच। पिता अरण्ये गले जेहु, मातार प्रिय कार्य तहु, करिबा पाई जे कपिल रहिले बिंदु सरतीर। तत्व मार्गरे पारदर्शी अटन्ति कपिल महर्षि, निज सुतकु देवहूति विनये परिपुछन्ति। देवहूतिरुवाच। तू अर्ज निर्गुण निर्लेप, तोहर भजन प्रत्यक्ष नारी स्वभावे मुहि मंद, न जाने आत्मा भल मंद। किरूपे संसार तुटई जीवन बंधन फिटई, मुझे अज्ञान अंधमति स्वभावे जन्म मो जुगति। तू मते ज्ञान चक्षु दे उद्धरे दुर्गति खंडाई, तू पुत्र मते दया कर घोर संसार उद्धर। मातृ स्वभावे कर दया जमन्ते तुटे मोर माया। मैत्रेयवाच। माता भजने ऋषिकेश, तक्षणे धरी मुनि बेश। अशेष देह जीववासी, कहन्ति प्रभु ब्रह्मराशि। कपिलवाच। शुण जननी कहूँ तोते, तुझे प्रसन्न कलु मोते। जाहार चित्त भक्ति जोगे, भजई मो चरण जुगे। जेबे विषय वैराग्य, उपजे पूर्वे जार भाग्य। एबे घोर माया बने, निस्तरे भक्ति कर शणे। शुण जननी मो निर्गुण, कहिबा भक्तंकर गुण। जीवन कर्म बंध पाश, जे भावे होई बहु श्वास। हे भव जल धित रंग, हरई साधु कर संग। उभय कैवल्य कारणे, मन न भ्रमे भव बणे। प्राणी भी
বিষয় সমমত কর এ যোগ দয়াচে দয়াহিত জগত সর্ব সমদেখে নিশ্চলে রুহে আত্মা সুখে নিরতে গোবিন্দ চরণে স্মরিব প্রীতি অনুক্ষণে দ্বারা স্বজনে প্রীতি ধন গৃহ উপেক্ষী চলে বন সকল ধর্ম ছাড়ি দৃঢ়ে ମୋ ଭାବେ ମତି ଅତି ଗାଢ଼େ ମୋ ରୂପ ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ନିରତେ ଏମନ୍ତେ ନିତ୍ୟ ଭାବ କରି ଏ ମାୟା ଭବ ଜାତି ତରେ ଏମନ୍ତେ ଭଜି ସାଧୁ ସଙ୍ଗ ତରନ୍ତି ଏ ଭବ ତରଙ୍ଗ ଭକତ জন সঙ্গ যেবে করই ভ্রমি খণ্ড দেবে মোর চরিত গুণ গাথা করই আন আন চিন্তা শুনে শুনাই অশ্রুধারে আনন্দ পুলক শরীরে নিরতে ভজু শ্রদ্ধা বঢ়ে ভব বন্ধন পাশ ছিড়ে অশেষ জন্মে ভাব বহে ভকত জনে শ্রদ্ধা রহে ভক্ত জনক শ্রদ্ধা নাবে বসি তরিব ভক্তি ভাবে ভকত সঙ্গে নাবে বসি এ সিন্ধু তরে যে আশ্বাসী যেণু ভকতি প্রিয় হরি তো পাদে ভব সিন্ধু তরি এমন্তে সুত বাক্য শুনে আনন্দে করদম ঘরণী আনন্দ রসে হরষিত তক্ষণ হুয়ে কৃত কৃত্য দেবভূতিରୁ ବାଚ ପୁଣି ପଚାରେ କର ଯୋଡ଼ି ଆକୁଳେ ପୁତ୍ର ପାଦେ ପଡ଼ି ଏ ରୂପେ ଭକ୍ତି ଯୋଗ ଜାଣି କେ ରୂପେ ଭକ୍ତି ପରିମାଣି ଏଣେ ଯେ ମୋମ ন ସଂଶୟ କହ ହେ ପ୍ରଭୁ ଦୟାମୟ ଏମନ୍ତେ ମାତା ବାକ୍ୟ ଶୁଣି କପିଳ ବେଶେ ଚକ୍ର ପାଣି ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଶୁଣ ଜନନୀ ବାକ୍ୟ ମୋର ଆଗମ ନିଗମ ପ୍ରକାର ଯେ ଧର୍ମ କରେ ଶାସ୍ତ୍ରବାଦେ ଇନ୍ଦ୍ରିୟ କର୍ମର ସମ୍ପାଦେ ଇନ୍ଦ୍ରିୟ କର୍ମର ସମ୍ବାଦେ ଜୀବନେ ଯିବା କର୍ମ ଧର୍ମ ଇନ୍ଦ୍ରିୟ କରେ ସେହି କର୍ମ ଏ ସର୍ବ କର୍ମ ଯେବେ ମତେ ଦେଇ ଭଜଇ ଅବିରତେ ଆପଣା ଅକିଞ୍ଚନ ରୂପେ ଭ୍ରମଇ ମାୟାମୟ କଳ୍ପେ ଭକତ ଜନ ଯେ ପ୍ରଧାନ ଲଭଇ କୈବଲ୍ୟର ପାନ ଜୀବ ବାସନା ବନ୍ଧ ହରେ ନବୁଡ଼େ ସଂସାର ସାଗରେ ବ୍ୟାଧି ରୋଗାଦି ଏ ଶରୀର ତୁଟେ ଔଷଧ ପାନ କଲେ ଏ ଭାବେ ଯେ করে বিচার কৈবল্য জীবକୁ নিস্তার নিত্য ভকত জন মধ্যে বিষ্ণু চরিত নাম ছন্দে নিরতে করে অনুদান আনন্দে সুধা জলে স্নান এমন্তে বঞ্চে দুঃখ সুখে সে মোর নিজ রূপে দেখে তার সমান অন্য জনে ন দেখি তিনি ভুবনে সুন্দর সুন্দর প্রসন্ন বদন বিকচ কমল লোচন সে রূপে ছাড়ি যার মন কল্পই কিবা প্রয়োজন মোর অমৃতময় বাণী তনু রোমাঞ্চ কর্ণে শুনি মশ্যাম সুন্দর শরীর সর্বসম্পদ মনোহর রূপে গুণ চিত্তরে কৈবল্য লভ্যে অভ্যন্তরে অষ্ট ঐশ্বর্য যাহা চিন্তি অনন্ত অনন্ত বিভূতি সে সর্ব খটন্তি তা পায়ে সে ভক্ত জন দূর নহে এণু ভকত রক্ষে হরি কাଳ ନ ପାରେ ଗ୍ରସ୍ତ କରି ଯାହାର ଇଷ୍ଟ ବନ୍ଧୁ ମୋହି ମତେ ସର୍ବସ୍ୱ ସମର୍ପଇ ନାହିଁ ତାହି ପର ଲୋକ ନ ମାନେ ଆତ୍ମା ଦୁଃଖ ସୁଖ ଏକାନ୍ତେ ଭକ୍ତି ଭଳେ ମତେ ମନ ବଚନେ ନିତ୍ୟ ଚିତ୍ତେ ସର୍ବସମପି ଅବିରତେ ବସଇ ମୋର ପାଦ ଗତେ ମୋ ଜୀବ ପୁରୁଷ ପ୍ରଧାନ ମୋ ବେଣୁ ବନ୍ଧୁ ନାହିଁ ଆନ ଦେଖ ମୋର ଭକ୍ତ ଯେତେ ଯନ୍ତ୍ରିତ ଅଛନ୍ତି ଜଗତେ ମୋ ଆଜ୍ଞା କରୁଥାନ୍ତି ନିତ୍ୟ ଆନନ୍ଦ ବହେ ସୁଖ ଚିତେ ଦେଖ ପବନ ମୋର ଡରେ ବହଇ ବାହ୍ୟ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ମୋ ଭୟ ଉଦେ ଦିବାକର ମତେ ଡରଇ ସୁନା ଶିର
ମୋ ଦଣ୍ଡେ ଯମ ଦଣ୍ଡ କରେ, ମୃତ୍ୟୁ ସକଳ ପ୍ରାଣ ହରେ, ମତେ ଯେ ଧର୍ମ ଲୋକ ରଖେ। ଅଗ୍ନିଜଳ ହିଁ ସର୍ବଭକ୍ଷ୍ୟ, ଶଶାଙ୍କ ଦିଶଇ ଆକାଶ, ପ୍ରାଣିକ ଜ୍ଞାନ ସେ ପ୍ରକାଶେ। ଶଶାଙ୍କ ଦିଶ ଇ ଆକାଶେ, ପ୍ରାଣିକ ଜ୍ଞାନ ସେ ପ୍ରକାଶେ। ଏ ମତେ ମହାଯୋଗୀ ଜନ, ଯନ୍ତ୍ରିତ ମୋହର ବଚନ, ଏବେ ତୁ ଭକ୍ତି ଯୋଗ ଶୁଣ, ଯେହ୍ନେ ଜୀବର ପରିତ୍ରାଣ। ଯେ ଭାବେ ସଂସାର ତୁଟେ, ସୁହୃଦ ଦୃଢ଼ ଗଣ୍ଠି ପିଟେ, ତାବତ ମନ ତମ ନାଶେ, ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ହିଁ ପ୍ରକାଶେ। ଏଣେ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ କହି ଶୁଣ ଜନନୀ ମନ ଦେଇ, ଏମନ୍ତି ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ ଜାଣି ଯେ ଭାବେ ଭଜେ ଚକ୍ରପାଣି। ଅନାଥ ନାଥ ନର ହରି, ସେ ଦୟା ସାଗର ମୁରାରି, ଯେତେ କହିଲେ ଉପଦେଶ ସୁଜନୟ, କ୍ଷଣେ ରସେ ରସ। ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ, କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାं ବେଶ୍କେ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ କପିଳ ଦେବହୂତି ସମ୍ବାଦେ ନାମ ପଞ୍ଚବିଂଶୋऽଧ୍ୟାୟः। भीमस्याभिरणमङ्ग मुनेरपि भ्रम, यदि शुद्धं सूतं वा मम दोष न विद्यते। जय जय श्री राधे श्याम, जय श्री राम।